पुनातो पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष पुनातो स्वस्ति न इंद्रो वृद्धचरवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टानेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु स्वस्ति स्वया विनाशाख्या पुण्यकल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यं त्वं च स्वस्ति ब्रुवन्तु नः द्यौः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्ना कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुखशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः संकल्पः ओम विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्रह्मणोऽह्नि द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टादशेषान्तर्गत विमुक्त वाराणसी क्षेत्रे आनंदवने महाश्मशाने गौरी मुखैरथ्याः पश्चिमे दिग्भागे श्री काशी विश्वेश्वर सांब सदाशिव सन्निधौ तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणेशाम्बिकयोः ध्यानं स्मरणं च करिष्ये ओम गणानां त्वा गणपतिगो हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे ओम नमस्ते रुद्रमन्यबहुतो दैघवे नमः बाहुव्यामुदते नमः जाते रुद्रदिवातनो रघोरा पापकाशिनी तयान तनुमा सन्तमया गिरिसन्ताभिजागसीः जाभिघुं गिरिसन्तहस्ते विभगतरुण उतवरो सुमङ्गलः ये चैनको रुद्रा अवितो दीक्षिताः सहस्रतो वैखा गुहेडैमहे असौ जो पशुपति नीलचषते गुदे यशल्यानामुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय नातताय दृष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यानो हर्वे गुरीरिकः मानो वीरान् रुद्रभाविनो बधीर्यः विद्वन्तः सदविद्वा हवे सायोपवेतिने पुष्टानां पतये नमो भुवन्ताय विष्कृताय खरीनां पतये नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय पतीनां पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्त्वानां पतये नमो नमः सामानाय निव्याधिन अव्याधिनीनां पतये नमो नमो निगङ्गिणे ॐ नमः शिवाय उपलब्ध बिल्वपत्राणि समर्पयामि ओखाधेः प्रतिमो ददभां पुकपावादेः प्रासुवारीः अजमा एवासाजितभारेर्भेरुधः पारैष्णवः माल्याधीनि सुगन्धिनि मालत्यादीनि वैभवो मया हितानि पुष्पाणि गृह्णन्तां परमेश्वर पुष्पं पुष्पमालां समर्पयामि सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तुतरूपेभ्यः तदस्तु सदाशिवो सोदासमे रघो भवगणगो सत्ताये आत्मसानि पुराधानि वासुसानि लोकासान्यभयसानि अन्मामि कदलीकरं सम्भूतं करपूरं च प्रदेवतं आरार्तिक्यं कुरुमे पश्चिमे वरदो भावेन शीतलीकरणम् आघाराम्यहं बुद्धिनाशोऽस्तु मित्राणां उदयस्तव सिद्धितमनोरथ सिद्धिरस्तु उत्तम